देखिए एगो हीरो एगो टोपी वाला अन्ना सकी ओकरा कोता बुझाता हिला लाइल बा। हमके घरे जब तिलक चढ़ेला तो एगो बात पे हम बहुत गौर करीले। जानतनी कौन बात? जानतनी कौन बात? जब कोनो लड़का के तिलक चढ़ेला हमारे घर के माता बहन सब गावेला लोका लड़का कबो दुबई के मुंह नहीं खे देखले, लेकिन गई लोका भिखारी भैया अरे कि दुबई से बाबू हमरो आई गईले, अरे कि चौका बैठी गईले है। अब बर्तन के देखी बाबू रूसी गईले, अब पिछवा घूसू की गईले है। जगह कहल कि बॉम्बे दुबई से आइल बड़े वो बाबू जीवन में कहूँ सिवानो में मिलना कर किसानी गोतक होई रात भले भले घरे ही किसानी कर हुई, लेकिन शौकीन लोग आवेला। अब मजा तो कब आवेला जब फिर कोई को नाश्ता करे जाला वो मेरा बहुत बढ़िया मजा आवेला। शौकीन लोग आवे लगा भिखारी भैया जब दिल पहरू में नाश्ता करे जाला लो तो सखी समय गावेला अरे किए एगो हीरो एगो टोपी वाला अन्ना सकी ओकरा कोता बुझाता हिला लाइल बा। तो टोपी वाला जिन्हें टोपी पहले रहे लो वो टोपी निकाल दे लो। ये टोपी हम पे रहता नहीं हमरे गरिया होते सब तो कहले तो वो होशियार रही तो छोटे में सब देखेली सब तो कहली से अरे लाजे के मारे वो तो टोपी या उतारता